पाछू में बैठे रहे, घोड़ा के आखुर पहिने रहे था। तब दूसरा कोई हे ना, खेत जात होही गा, ओकर गोड़ ह फाट गे कहिके, त ओकर पापा मन तक देख डरी। का पूछत हे, ममा भांचा के हंसई ला। मोर अउ ममा बिकट हंसई अबे, हाँ, भाई मत खा, पेट पिराई। दे ना। संगवारी हो, एखर गोठ बात चलत चलत एती बर चाउर ल निमरत हवय। नवा चावल ए संगवारी हो। चीला रोटी खाए के काम दिही। अंगाकर रोटी अउ एदे साग ला खावत हे, जिमी कांदा। वो मोर देखे अभी नहीं टेंशन नहीं आवा। ते मत के भाई, कुछ तो पाप रह। एक गोड़ हे। पाप रेल कहत हे। सोच ले मेरा भी, ओकर दुगना। मत करे, तू भी ना। मैगी लेके लेके खवाए तोर को। हाँ। तोर हाथ से नहीं खावत। तोर रेमा, तोर लइका के रेमा निकल गए। काट ले, तोर जिंदगी काट ले, काट ले। देख, चुंदी एकदम रिकॉर्ड कर। हेलो। आना बे। आ तो, आ तो, आ तो। नहीं, तुरंत आ। अरे, आ तो ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, आ ना रे। आ तो, आ तो। अंजलि, तू मुझे दे दो। मैं तुझे। यही तो अंजलि नाम है करे। मैं लेकिन नाम है करे अंजलि। भले तुम्हारा नाम है, लेकिन वो दूसरे अंजलि है। आप फोटो दिखाओ तोर बेंदरिया के। How dare you? जो संगवारी हो, भेल बना के झड़कत हन सब। अब ली क्या खा रहे हो? भेल। भेल। रवि भाग गे का? ओ देखावत हे रवि ह। खावा ना। लुको लुको खा। एक एक महू पानी त छांट जावत हम मिर्चा ला। मिर्चा? कच्चा मिर्चा। चौसेला खावत हे सब झन। हाँ, त मुंह के लड़ाई होवत हे। चाय लिया तुम्हारे कोनो? दू झन चपकैया, एक झन सेकैया। कई झन खवैया। चार, पाँच, पाँच झन। दे दे बोला। तो संगवारी हो, एती बर अब तुहर मामा के बारी हे, वो बैठ गए खाए बर, लेकिन चटनी बेचारा बर कम पड़ गए, है ना? हाँ, एती चटनी अउ रखा हे। एती बनात हे छोटी अम्मा, रानी। रविवार। पहले संगवारी हो, फिर भाजी अउ ए बारी के दे हे, चरौरी भाजी, पत्ता गोभी तो है भाई, नहीं अभी। ओती लइका मन खेलत हवय। जी बैठे हे। भक्त ते हैं। तो संगवारी हो, अभी हमन के नाश्ता पानी हो गए अउ नाश्ता वाले बर्तन अभी रानी मांज डले, एती बर छोटी खाना बनात हवय। तो एती बर पत्ता गोभी, आलू, मटर के भुंजिया बन गए हे। एती भाजी बनही अभी, तो एती दाल ला पकात हे अभी, ओकर बाद फिर बनही भाजी। अब एक झन ला दिखा। दिखा ना। सुते अंगना मस्त मतंग कुंभकर्ण देखे। ए, रानी। कुंभकर्ण सुते हमर घर के परी। तो चलो फिर बाद में मिलबो मैं। एक झापड़। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ अभी सबेरे के 7 बज गे संगवारी हो, एती बर पानी गरम होवत हे डेचकी में। अउ तुहर मामी हे भांटा मुरई काट के रख चुके हवय, अमटहा बनही साग भांटा मुरई के। पानी पड़ गया का पीछे में? हैं? तोर मोबाइल के पीछे पानी पड़ गया। पानी पड़ गया, का कहत हे नानू ह? अरे हाँ वो, हाँ, सीत के। मैं का पता, ये कैमरा साइड मेरा संगवारी हो, पानी पड़ गया हवय, वेला थोड़ा पोछे लगे। एदे में रखे रहे मोबाइल ला। पीछे में। तो चीला उला नहीं बनावत हस का? संगवारी हो, मैं आए हंव बारी ले, अम्मा टोर उखान के दइस हे, उहू कोती ल खन्ना हे, त हे सरसों भाजी, अउ एखर हुड़दंगा टूरा उठ गे हवय। ये देख, नंगरू टूरा। ये ह विदेश से आया है मेरा पंगलू, मेरा पंगलू। विदेश से आया ना मेरा पंगलू। अउ एती बर भूंजी सुखावत हे। अउ मोर बर अलग से सब्जी निकाले, खट्टा म बने हे। का बने खट्टा सब्जी? भाटा मुरई बिन पूछे कुछ। संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 40 मिनट हो गए। एती बर छोटी ये साल ला, आटा, चावल आटा। ये साल ला धर के नन्हेच ला ओढ़ा। हाँ, अउ? ये दू ठो स्टॉल ले हवे, याद हे? हाँ। पीला अउ एकर, हाँ। ये दोनों स्टॉल। स्टॉल नहीं था, ते लल्ला परिवार ले रहे, का तो कंबल समझ के नया बनावत हे। नहीं ले रहे, नया, नया कंबल। मैं एती बर दे धनिया निकालत हंव, पर धनिया। एती बर पानी भी चढ़े हे गरम गरम, अम्मा एती बर पेपर पढ़ डरे। पढ़ रहे, किस्सा कहानी में कुछ नहीं है। कस के सर्दियाए हंव। सब सर्दियाए हे, मैं बस सही हंव, दीदी सही हे, अम्मा सही, अम्मा वो खांसत रहिथे। हाँ। छोटी सही हे काय? छोटी सही हे। हाँ, बाकी सही। ए देख, यो, यो। दिखाए हुए। यो, अभी ये लगाथे हो? अभी, हाँ। तो चलो बाड़ी में चलथन, पापा आलू लगावत हे, हम नहीं जानन। जो जो हमर मोबाइल में शूट होए हे वो सब डलाएगा, बस बात खतम, कुछ नहीं कटाएगा। तो चलो चलथन बाड़ी में। एती बर दे मैं लहसुन लगा रहा, तो एमन भी निकल निकल के हेवय। ये लौकी, हाइब्रिड वाले लौकी। तो संगवारी हो, एती बर एतका कन खना गे हेवय। दे साइड लगत हे आलू। ओती बर लग गे। ए निकलही, ओकर बाद एमा मांदा भरही ना, साइड साइड वाले। हाँ। ओती बर दे लकड़ी मन भी सुखात हे। ए दोनों ह गुलमोहर के लकड़ी, अउ ए ह दे मेर बिही रिहिस ना, तेला कटवा देहन, तेखर लकड़ी। अउ एहू डहर अभी कुछ कुछ लगही। एमा मेथी धनिया लगाबो, एमा देखबो। एक ठो बस बिही पेड़ बचे होते, एक ठो कटा गे हे वाले ह। एती बर दे मीठा लीम के भी पेड़ हे, छोटे छोटे नीचे म। हाँ, बोलिए, क्या बोल रहे हो आप? तेल लाए थे, ला देते। तेल नहीं डालना है, ऐसने सूखा कर दे। कैसे करी तो सूखा हो? ले, मैं बनात हूँ ना। लेकिन अंगरा म सेके ल नहीं आए हमला, वो पापा ही सेकथे, कैसे सेकथे तो। संगवारी हो, एती बर तावा चढ़ गे हे, एमा तेल डाल दिए हन। एती बर एहा सही में पूरा टूट बनावत हे। मैं कहा था, हाँ। कि कैसे ए पूरा एला बड़े कर कहा थे हाथे में। हाँ, कैसे नहीं टूटिस कहा था, नहीं टूटा। एकदम सूखा रहिस होही, तेखर ले नहीं टूटिस होही। पता नहीं कैसे तो, ओ, कई बार गिल्ला हे। ले वो, ए, जल्दी कर। बुजुर्ग रहिस तो कहा थे, देख, आजकल के बहू बेटी मन का कहिथे, रोटी ला यम बनाथे कहाथे। का कहिथे, तावा में चपक चपक के, हम देख के दे हाथ में, ओइसने सोचे। हाँ, बना पहले के हाथ में तो हम है ना, साफ कपड़ा रखे। हाँ, हम करहूँ उसने। साफ कपड़ा ला बिछा के, हाँ। वही में छापत रही था। सब अपन अपन जमाना के बताथे, अपन जमाना के बताथे, अपन जमाना के बताथे। अबे अपन जमाना के नहीं, मैं अबे अपन जमाना में देखत हे दे। हाँ नो, तोर जमाना। हम अपन जमाना के बताथे। तो संगवारी हो, अभी 2 बज के 41 मिनट हो गए। हमन ह खाना उना खा के छत म आ गए हवन। छत म बैठे हन धूप म, चटई उटई, तकिया उकिया भी ले हन, सुते छुट्टी है। और ओती बर डुग्गू खेला, डुग्गू इधर देखा, रुको कहा थे, आओ इधर आओ, इधर आओ। हाँ, ये डुग्गू है, हेलो बोल दे। हेलो गाइस, बाय बाय कहाथे। त अंगना म ना धूप खतम हो गए हवय, त बाल में भी धोरे हन, त ठंडा लगत हे। अउ कमरा अंदर जाथन तब ज्यादा ठंडा लगथे, त हमन ए मेर आ गए हवन धूप म। अउ आज अम्मा, रानी अउ परी अउ लल्ला ओमन घर गिस हवय। अभी छोटी अउ मैं हवन, हाँ छोटी, छोटी रुके हे अभी। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से, हमन थोड़ा धूप सेक लेथन। ए, क्या कर रहे हैं? वो तो बंदर भगाने के लिए है, बंदर भगाने के लिए है। हाँ, मत कर बेटा, मत कर उधर। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप से।